আজ্ঞা জয় জগন্নাথ। हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो। हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो। कृतामग्ने माधोमत्पिन्नो मानः आजीवहन्नुवाजिनं जातवेदो देवानां भक्षि प्रियमासदस्थं मां घृतेनाजन्छं पथो देवो यानान् प्राजानन् वाजप्येतु देवान् आनतु वा सप्ते प्रदिशस्तजन्तु वा दुष्पधामस्मै यजमानाय देहि ईर्यश्च सीवन्यश्च वाजिन्नाशुश्च सीमेध्यश्च सप्ते अग्निष्पा देवैर्वसोभिः सुष्टरीमा जोसानरो प्रोतुपु रस्ता सखीय कवशुवासुं मामाना पारो देवी शुक्रायाणाभवन्तो अम्बरामित्यादित्यै हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो। यज्ञो सारसवादी सहारुद्रै न आवीत विरोत्पाहो तामसो विस्कयोसा यज्ञं नो देवीरमृते शोधक्ताम् दष्टावीरं देवतामं यजान दष्टोरनवां जायत आसेवसुरः दष्टोरं विश्वं भुवानं यजानो अहो अक्कर्तारमिह यक्षिहोतः अस्मो अकृतेन त्वनिया शावकता ओतो देवां रोतेशः पाठयेतो मानसपातरदेवालो कण्ठाजानान् नग्निनाहव्यास्तानि मक्षत प्रजापतिस्तपोसावप्रुधानः सख्यो जातो दाधीसे यज्ञमग्ने स्वाहा कृतेन हविषा पुरोह आहि साध्या हविरादन्तो देवा अस्यायना शोधमामविद्या अर्चन्नो मासो अग्नाय पावकाः तस्परथे अन्यान्या गच्छामो पौधाते अयमिह प्रथमो धा